राम राम सा। राम राम। के एक मतलब हेठ जी हो। जी। बहुत ही बड़ो करोड़पति। हाँ। पैसा रो बीं कने कोई कमी नी है, इतनी प्रॉपर्टी है सा, अरबों खरबों री। अरे। पण वो हेठ जी कईं के मलेच्छ और कंजूस आदमी। इतो कंजूस हो के कोई ने रिपियो आठ नहीं दान नी दे सके वो। अरे। अर ने वो शरीर माथे खर्चो कर सके, क्योंकि बीने तो कमावणो ही कमावणो और दूणो डोडो रिपियो भेळो ही करणो है। लेवणो ही लेवणो। लेवणो ही लेवणो रिपिया। भाई बीने इतनी शौक ही कि आपां रिपियो प्रॉपर्टी कितनी भेळी कर ली के। अरे, अरे। तो फिर कईं मतलब पाड़ोसियां। जी। पाड़ोसियां ने ध्यान हो के भाई वो तो बहुत ही बड़ो खड़ूस आदमी है। जी। अर कदी 2 रुपया रो धर्मादो करे नी, अर कदी वो शरीर माथे रुपयो लगावे कोनी, क्यों वो तो भेळा करणा में जे के। हाँ, कमीज फाट जे तो टेका दे दे फिर। हाँ, इतो कंजूस आदमी हो। जी। तो वो कईं के बे पाड़ोसी हा जको कईं के गंगा जी नहावण गया। जी। गंगा नहावण भी रिया तो बे कियो भाई आपां इने तो हाथे ले लां हेठ ने। हाँ। हाँ, मतलब थोड़ी घणी तो पवित्र रेवे, थोड़ो घणो कईं धर्मादो रे जा, थोड़ो घणो ईरी काया तो सुधारो रेवे, खाली धन न भेळो ही करियो हो के। जी। जण बे पाड़ोसी आन कियो भाई के मैं जावां के मतलब काया सुधारने के। जी। गंगा नहावणे के। ए तू ही हाल जिया के भाई गंगा जी नहार पाछो आजीजे, हेनान तो कर ले, इतो धर्मादो कर दे। जी। थारी काया तो पवित्र कर ले। जी। अर वो हेठ पहला तो नटगो। कियो भाई मैं नी हालूं कठी गंगा जी हेनान अपाड़ा करने के, मारे तो करियोड़ो है, मैं तो पवित्र ही हूँ के। जी। मैं नी हालूं के। जण बीरी पत्नी कियो हेठ री, के जायो नी के गेला, थाणा हाथ जावे, थाणा यार दोस्त ही जावे। अर गंगा जी में डुबकी लगायो नी के, कईं पाछा पाछा तणीजो के। हेठ कियो ले जीवड़ा हेंग ही लारो ही कर लियो के। हाँ। कईं को नी रे तो डुबकी खाया के। जी। अब वो हेठ कईं बे, जको आपरा यार दोस्त ही बे गांव रा लोग निकलिया नी, जकां लार लार निकलियो चुपके। जी। कियो के भाई आपां हेनान करनाणी और अपणे हंडा अपणे कईं मतलब है के। तो वो कईं गियो जण बे लारला तो कईं गंगा री घाट माथे गया हेनान करने। जी। अर वो अनो अन देख न कईं के एक साइड में मूसाण, के आपां आडली साइड ही हेनान कर नहाय अर पाछा गंगा में डुबकी खावणी और कईं करनो के। कियो बठला पाड़े तो बे पंडा है घणा के। जो बे पंडित दक्षिणा मांगी, अर आडा फिर जाई, अर आपां ने दक्षिणा देणी पड़ी। मने के दान तो 1 रुपयो ही करनो कोनी के। जी। मैं 1 टको ही नी दूं, एक लाख ही के। अब वो हेठ कईं बी मूसाणां दिगला पाड़ू बी गंगा रे मांयने बड़ियो हेनान करने वास्ते। जी। गंगा में बड़ियो, मूसाणां दिगनूं के बे, मतलब महादेव जी। जी। महादेव जी कईं के मूसाणां में रिया करे। जी। अबे महादेव जी है जको महादेव जी रे बे है भूत अन डाकणिया अर बे तो बेण जान में गया अर बे यार दोस्ती है के। जी। बिच्छू अर हाप अर बे नी नी जको महादेव जी रे यार दोस्ती है। कोई नी झेले जिका ने महादेव। महादेव जी झेले। जी। अबे महादेव जी भी हेठ ने कियो संत बणियोड़ा। जी। हेनान कर वो डुबकी खार हेठ बाहर निकले ढूको और के बे महादेव जी आडा फिरिया। जी। कियो ला भाई, दक्षिणा दे के, हेंजू कठे जावे के। कियो रे हेठ कियो के पंडित जी थे अठे, अठे तो मूसाण है के। कियो भाई मारा अठे ही पांती आयोड़ी घाट क्या। मारी आडली साइड ही पांती आयोड़ी के अठे ने तू ही आयो के आज के। जी। जो दक्षिणा देन जा के। जण वो हेठ कियो के भाई दक्षिणा तो थाने देऊं गुरुजी। जी। 1 रुपयो देऊं। जी। 1 टको। जी। कि ठीक है भाई, जको ई तने हज आवे जको ई दे दे के। जी। नहीं, वो कियो के किता कईं लेवो के। हाँ। अब वो हेठ कियो भाई थाने गुरुजी दक्षिणा तो मैं देऊं, पण थे लेवो किता कईं हो, बीरो जीव उड़गो कठे किता ही दक्षिणा मांगी के। जी। जण महादेव जी कियो भाई के तू दे ही नी, जका में मैं राजी हूँ के। जी। मैं की नी मांगू, तू थारा मनूं दे दे, जका में मैं खुश हूँ के। जी। जण वो हेठ कियो के 1 टको देऊं के। जी। कि ठीक है भाई, 1 टको ही दे दे। के वो हेठ कियो अबार रोकड़ कोनी होई, उधार है के। कि ठीक है भाई, उधार है तो ही चलो के। अब वो हेठ जी कईं के आगे आगे आपरे घरे आयो, घरे आयर हूतो और वो लारे लारे बे महादेव जी कईं के नी भगवान री तो अपरंपार है, महादेव जी री तो माया ही नंदकड़ा ही अलग है। महादेव जी कईं करियो के आपरे बे जको पंडित जी रा भेष करियोड़ा, अर सीधा बी हेठ रे दरवाजा माथे आर ऊभा रिया सा। जी। जिते के बा हेठ री पत्नी है जो बाहर ऊबा। जी। बाहर ऊबा जण कियो के भाई थाणा घरआळा कठे है? जी। कियो म्हारा घरआळा मईने हूता है के। के बेन को के एक टको उधार राखणा है जो मने म्हारो देवे के, पंडित जी के बाहर बुलावे के। जी। अब बा पत्नी है जो कियो मईने हूता के मैं हेलो पाड़ लेन आऊं। हेठ जी ने गी दौड़ दौड़ी हेलो पाड़ने। कियो हेठ जी, थे नाण करन आया नी गंगा नाई ने, जो बठे दक्षिणा देवणी के, थे उधार राखन आया जो पंडित जी ऊबो बारे जो बिन टको देवो के। जी। अरे वो हेठ जी कियो रे भोड़ो, वो पंडो तो अपणे लारे आयगो के। अरे टको मने देणो कोनी के। जी। हेठ जी आपरी पत्नी ने कियो, कियो बेन जाइन केवो के बेन नींद आयोड़ी है के। जी। क्योंकि बे काया रियोड़ा आया बठे गंगा नाइन के, जको बे नींद आयगी, बे उठी नी जण के देई के। वा बे पंडित जी बणियोड़ा महादेव जी कियो, ठीक है भाई जण मैं ही अठे ही बैठो हूँ, अर म्हारे थोड़ो नाश्तो पाणी रो जुगाड़ कर दे के। जी। नाश्तो पाणी कर लूं, अर जितो ही घंटा 2 घंटा उठी जणी लेन जाऊं के। जी। यूं मैं ही कोन जाऊं के। के बा पत्नी दौड़ी दौड़ी गी पाछी हेठ जी कने हेठ री। कियो के बे पंडित जी के म्हारे खाणो ताणो बणाई दे, थोड़ो घणो नाश्तो पाणी जीम लूं, मैं अठी बैठो हूँ के उठी जणी लेन जाऊं। तब खाणो एक टको है जको दे निवेड़ो कोनी और म्हारे माथा फोड़ी रसोई में बिकेरो करनो पड़ी के मने। अर बो जण बो हेठ कियो के यूं कह दे बेने के बे तो बीमार पड़गा के। जी। मतलब बेनी हालत खराब है के। जी। तो बा हेठाणी कियो के भाई बातड़ी भेजे हाची, थे मने म्हारे कनूं झूठ बुलावो के। के बा हेठाणी दौड़ दौड़ी जाय बे हेठ जी री पत्नी पाछी गी गुरुजी कने। गुरुजी कने जाइन कियो के गुरुजी, बेनी तो तबीयत बिगड़ गई के। जी। मतलब बेनी तबीयत खराब घणी रगी के। बीमार है का? बीमार है के अणूता ही के, बे तो आंख ही कोन खोले के, मैं कणा खाणो बणाऊं के। बे तैयार रे नी, जण थाणो टको दे दे के। जण बे महादेव जी पंडित जी रूप करियोड़ा ने कियो के जण डॉक्टर बुलाऊं के। जी। पर डॉक्टर बुलाने इलाज करवणो जरूरी है, इलाज कराए पर तैयार रे नी जण म्हारो टको दे दे के। अब दौड़ी दौड़ी बा हेठ री पत्नी गी पाछी हेठ कने। कियो के बे जको संत महात्मा है नी पंडित जी, जको डॉक्टर बुलावण जावे ने थाणे हुए गोलियां दिराए के बाहर। हाँ। जण बो हेठ जी होच्यो रे भैड़ा, अबे डॉक्टर बुलाए, वो डॉक्टर कठे कित्ती पीस लेई। जी। अर बो म्हारा कठे कित्ती रुपया दूणा डोढा पर्ची मांडी। अर बे देव नारा, अर ओ टको बिरामण छोड़े कोनी के। जण बो हेठ जी कियो आपरी पत्नी ने के यूं जाइन कह दे के तो खत्म रेगा के। हाँ, तू यूं आचा बिलाप कर रोवण ने ढूक ज्या, अर के बे तो हाँ ही नी लेवे, अर बे तो खत्म रेगा के। तू कह दे जाइन के। अब बापड़ी पीछे है जको पत्नी तो ही हेठ जी री गी। बाहर जाइन कियो के पंडित जी, थाणे तो पड़ी टका री के। जी। अर म्हारे तो हेठ जी घरआळा के खत्म रेगा, मतलब हाँ ही नी लेवे ऊंची। जाता रिया। जाता रिया, भगवान बुरी करी के अणूती की। अबे महादेव जी खुद बार में ने ध्यान है, क्योंकि ओ आदमी है के कंजूस और खड़ूस है, ओ टको नी देवणी चावे, पण कियो टको तो मैं लेन ही रेऊं के। अबे महादेव जी पंडित जी बणाड़ा, महादेव जी कियो के जण भाई खत्म रेगो नी, जण भाई कोई आड़ पाड़ाला पाड़ोसियां ने हेलो पाड़ूं के भाई बीरो हाळा माल तो ले ही। जी। भाई खत्म रे जण भाई आवे आड़ पाड़ा पड़ोसी के। जी। बा पाछी जाइन कियो के वो पंडित जी है जको बुलाए लाए के पड़ोसियां ने, कियो लाऊं दे। अबे पंडित जी, बे महादेव जी गया आपरो बयान आड़ पड़े वाला पड़ोसियां ने हेलो पड़ियो। कियो रे भाई हेठ तो खत्म रियोड़ो पड़ियो है ताण घर मईने। अर थे कोई खाणो जीमो और कोई चाय पाणी पियो रा, काई बात है के? अर के बे पड़ोसी दौड़ रया। जी। कियो अबार तो हेठ जी गंगा जी नहाय न आयो है। अर भाई हेठ जी पवित्र रियोड़ो सुरगा में बेगो ही गयो परो के। अर के बे आया अर भाई देख यार आगे देख वो तो हाँ नी लेवे, हाँ ने हेठ जी दाब दियो है जगह ही। पण कियो टको नी देवणो के। वा जण भाई, बे काई पड़ोसी है जको भाई देख कर नाड़ी बैद कोई ज्ञानी आदमी बूढ़ो डोकरो कियो भाई री तो नाड़ा ही कोना ले, तो हाँ ही कोन दाब दियो जटी हाँ ही कोन खांचे के। अर वो तो खत्म रेगो के। जण बीरी काई के आरती मतलब सिणगार बीने हलो चलो करन कियो ईरो अंतिम संस्कार कर दो के। ले लो। ले लो के भाई खेतड़ा में। जी। अभी हेठ ने काई करियो के भाई लेन बीरियान के बा हेठाणी केवे के रे धणी, हाँ ले ले, तू टको दे दे। अर अबार थारे थोड़ी टेम लगाई के। अर धणी थोड़ो की ऊंचो हाँ ने छोड़ दे के। बहुत एक आंख खोले ने के तू चुप रह के। मने तू लिजाओ न लिजाओ जटी है के। अर तू वो टको नी देऊं के। अब काई करियो, बा बापड़ी बिलाप करे के बे कने पड़ोसियां लुगाइयां आई। जी। आवे जे एक दूजा में कोई दुख है, हुक पड़े तो आवे जे भूल तलापो देवणो वास्ते। अर के बा हेठाणी के रे मरिया कोनी, ए तो हाव ऊंचो खांच लियो के। जी। ए हेठ जी कोनी मरिया के। जण बे पाड़ोसणियां बिने पकड़े न के भाई जठे आपरो आदमी कोई जापरे नी, तो के भाई यूं ज करे बिलापा के, यूं कोई कोनी के के भाई मरगा के। हाँ, एन हेठाणी हिम्मत राखे, मैं तो घी परा न तू थारो भूलतो लापो दे दे के बिने माडा ई पकड़े। पण बा हेठाणी बापड़ी हाची, पण बे पड़ोसणियां जो के भाई के तू ई आपरो जावे जण कुण के के भाई मरगा? यूं ज केवे के भाई ये जीवता ही हाल, मरिया कोनी के। अबे लेन खेतड़ा में पड़ोसी घी परा बीं हेठ जी ने। खेतड़ा में ले जान बठे कांई के नी बे चुण दिया बेने। चुणन बीं डोकरा रे, बीं हेठ रे कांई के नीचूं तिणगारी देऊं ने ढूका। अर के बो हेठ जी है जको तो ही बो आगो पाछो नी रियो। अर के बे महादेव जी कियो के ओ तो अबार थोड़ी टेम लगाई एक टका रे वास्ते। अर ओ मतलब अबे हित्यारे जी रो हेठ एक टको नी देवे, अर ओ नी उठे। जण बे महादेव जी है जको बे बणियोड़ा संत बणियोड़ा कियो। कियो रे हेठ खड़ूस कंजूस, मैं थारे माथे मतलब हदेई रे वास्ते मैं परवेस हूँ के। जी। मने तो कांई के नी के बेल पत्तर रा तीन पत्ता चढ़ाव दे नी, जकण माथे मैं बहुत ही खुश हूँ के। अर मतलब भांग धतूरा कीं भी चढ़ावे, आकड़ा रा फूल है, मतलब हर चीज ही मारे केड़ी चढ़ावे नी, जकण मांयने मैं फुल मतलब मारे तरफ हूँ कोई चीज री कमी नी है, मैं परवेस हूँ के। अर मैं थारे मतलब कंजूसी माथे परवेस हूँ के, मैं खुश हूँ के। तू कांई मांगणी चावे, जको तू हेठ के मांग ले, पण तू बैठो रह जा के। अर अबार थारे थोड़ी टेम लगाई। अर के बो हेठ बैठो रे न कियो, गुरुजी, मारे कीं नी चाहिजे, थे बो एक टको मांग्यो नी, बो माफ कर दो के। कियो आज हूँ थारे बो टको माफ है, अर मैं थारे हदेई हदेई रे वास्ते के कंजूसी माथे मैं परवेस हूँ। तो महादेव जी कांई के नी के भोळा, भोळा शिव शंकर भोळे भंडारी कीकर बाज्या। बे हर एक रे माथे ही परवेस रह जावे, हर चीज रे वास्ते बे भोळे भंडारी, ए डोकरो यूं बाज्योड़ा। तो मारी एक कॉमेडी कहानी ही भाई, तो हे कंजूस माथे और महादेव जी माथे। तो आपने मारी कहानी केड़ी लागी, बढ़िया लागी रे तो लाइक, कमेंट, हंसी मजाक री कहानी आपने केड़ी लागी तो फॉलो सब्सक्राइब जरूर करजो सा। राम राम।